प्यारे भाई, रात्र बाबूलालजी बाबा आणि तुकाराम बाबा। उद्देश किती? म फक्त तीन वाते काढू। तीन वाते। मनक्यान जीवन रोयचा कसो। शाबास। पहिल वात आज। वा। मनक्यान पहिल वात आज चित्त लागी चाय। चित्त। चित्त म्हणजे कसो? कसे? संसारिक चित्त। वा। आपले प्रपंच चित्त। वा, वा। भजन कीर्तन चित्त। शाबास। वो मनक्या सक्सेस। वा। चित्त। चित्त। दुसरं मात्र वित्त। वित्त। वित्त म्हणजे पिसा। शाबास। वित्त म्हणजे पिसा। पिसा। वा। पिसा टिकार मनक्याकन अक्कल चावछ। अक्कल चावछ। ई दुसरं वाच। दुसरं वाच। तिसरं वाच आज, हा। पण पित्त केला, पित्त। पित्त। आपण हे खावचा, अन्न खावचा, वा, वा। पण पचायला पित्त लागत। शाबास। पित्त काही बरोबर तर म्हणजे अन्न पचे म्हणून ऍसिडिटी वेगी केला आपण। वा, वा। कोणीला मन चालू कोणी। हा। पण ऍसिडिटी वेगी कसा आपण। वा, वा। तो ऍसिडिटी न वेगी, हा। तर खाणं सुद्धा लागत, खाणं सुद्धा लागत। पित्त खराब न व्हायच्या करता खाणं सुद्धा लागत, खाणं सुद्धा लागत। हे तीन वाते, तीन वाते। कथा झनको भगवानेती प्रेम करे रे। याडीले गणपतीले पिशवी माई, एक इथं नरकेर पिशवी, एक इथं लगीर पिशवी, शाबास। हेट मुंडी फटांगी आपण लटकली। वा। जना आपण भवानी करार केली। करार केली। प्रभू, हे मग जल्दी मार काढ म्हणा। प्रभू, हे मग जल्दी मार काढ म्हणा। मन यातना वेरी। शाबास। आपण कसा 12 अरबार म्हणजे सलटोच। सलटोच। छेनी। छेनी। 12 अरबार आपण वलटो विजोच। वा। याडी पेटेम सलटे। शाबास। हेट मुंडी ऊपर टांगे। जे मुंडी छेनी, वा। ती जड छ। जड। हात पग फांदा छ। वा। याडी पेटेम आपण सलटे वेते। वा। 12 अरबार वलटे विजोचा। वा। तो वलटेर सलटो जर कर लेविया, हा। वर सद्गुरु लागे, सद्गुरु लागे। कोई केला सद्गुरु का सोपाच काय हो? हा। सद्गुरु सोपाच काय? सद्गुरु सोपा छेनी। हा। सद्गुरु तो सद्गुरु सात गोट आवतो मकाई को। हा, केक लोक फसगे छो भाई। फसमेले। केक लोक अटकगे छो भाई। अटकगे। सद्गुरु शिष्य निबळ का सोपाच काय? हा। निकळे निकळे काही फसगे छो भाई। काही फसगे। करतानी? वा, वा। भाड्या घोडे बसाद चढावा, हे ऊपर 16 सवार। हे केवळ ती टूटो टाटो रे काई? कोनी रे। हात टूटो टाटो रे काई? कोनी रे। पग फुटी फाटी रे काई? कोनी रे। नाकेचा कांड रे काई? कोनी रे। रे काई? कोनी। आंकी सुत। शाबास। जसं कंपनीमध्ये गाडी आवछ, गाडी आव। ओर ट्यूब टाईट, शाबास। ओर इंडिकेटर टाईट, वाह। ओर फोकस टाईट, शाबास। ओर हारन टाईट, वाह। ओर टायर टाईट, वाह, वाह। सारी बातें टाईट। शाबास। कंपनीमध्ये गाडी आवछ। कंपनीमध्ये गाडी बार आवछ ना। आणि गाडीर किंमत कतरा? कागदपत्र बी टाईट चावच माव जीवन। वो गाडीर किंमत कतरी? कागदपत्र न काय होतं, RTO फाडफूड करणार कसं? वा, वा, वा। हा। वो गाडीर किंमत 50,000। 50,000। 60,000। 60,000। ये ओरिजिनल गाडी। ओरिजिनल गाडी। कंपनीमध्ये गाडी आहे जर 60-70 हजार किंमत छे। 60-70 हजार। वो गाडी बारीक न वापरो। वापरो। और टायर फूट जावं। शाबास। और टायर घसा जावं। वा, वा, वा। और इंडिकेटर फूट जावं। वा, वा। और फक्त धीमे जावं। वा, वा। और हारन वेगळं बाजूला जावं। हा। केरो? जुनी गाडी रो। जुनी गाडी हो। नवी गाडी। और गाडी जर वेचेन जावर किंमत किती लागेल? शाबास। 12,000। साठे पडते। 15,000। हा। 20,000। ज्यादा जोर वेगो तो 2,500। वा, आणशी करावं एक। लुना, लुना। हा, लुना वाळो। हा, पण काय गाडी कॅमेरे। हा। जसं आपण किंमत जागी छे, हा। तो किंमत शेवटी ताणून की तोच गाडी किंमत। हा, नाही तो। नाही तो गाडी बकबक छे। वा, पुस्तक कद मळच महाराज तुम्हाला? 60,000 गाडी किंमत लागी छे। वा। तो शेवटी तो गाडी 60,000 किंमत रही छे। शाबास। लोक 15,000, 20,000, 25,000 बांध भेटे रही छे। वा। हा, चार मोता रही छे। मोता। तू किंमत काय का बरं? किंमत काय? घरदार सुंदर सुंदर। संत के, जागता उठता बेसता सोता नाम घ्या हरीचे। हरी रे। वा, वा। जो हरी नामे मग्न वेगे, हा। ओर भगवान आन काम चुका नाको। शाबास। ओर काम कर नाको। वा, वा। जो हरी नामे मग्न वेगे, तो संकट पड गे, वा। भगवान खेचतानी काय करो ना। खेच लिदो। ओर सो भक्त लागे, ओर सो भक्त लागे। कथा भेको, हरी नाम सुमर सुख धाम जगत में। हरी नाम सुमर सुख धाम जगत में। हे प्रभु नाम सुमर सुख। हरी नाम। तो प्यारे भाई, अभी काल बोले का, और नंतर आपणो भावराव महाराज आगे सुरुवात करे, सुचक स्टार्ट करता विनंती करतो। जय सेवालाल, जय लेख साहेब। वा, वा। भाऊ, तेरे मॅडम कसे नाही? हा? नंबर हमार तुकाराम महाराज। आओ महाराज। इकडे आणि घेऊन, घेऊन वडद काय घर आवडा को।